पद्मासने आस्थितां नेत्राणि निमील्यताम् अथ ब्रह्मयज्ञः अथ प्राणायामः
ऋतञ्च सत्यञ्च हेत्थात्तपसोऽध्यजायत ततो रात्रजायत ततः समुद्रो अर्णवः समुद्रादर्णवादधि संवत्सरो अजायत अहोरात्राणि विदधद्विश्वस्य विशतो वसे सूर्याचन्द्रमसोऽद्धाता यथा पूर्वमकल्पयत दिवं च पृथिवीं चान्तरिक्षमथो स्वः ॐ सन्नो देवीरभिष्टय आपाद्धवन्तु वेदये संयोरभिश्रवन्तु नः प्राचीदिगग्निरधिपतिरसितो रक्षितादित्या इसः तेभ्यो नमोऽधिपतिभ्यो नमो रक्षितेभ्यो नम इसभ्यो नमयेभ्यो अस्तु यो अस्मान् दृष्टियं वयं दृश्मस्तं भोजम्भे तद्मः दक्षिणादिगेन्द्रोऽधिपतिस्थिरस्थिराजे रक्षितापितर इसवः तेभ्यो नमोऽधिपतिभ्यो नमो रक्षितेभ्यो नम इसभ्यो नमयेभ्यो अस्तु यो अस्मान् दृष्टियं वयं दृश्मस्तं भोजम्भे तद्मः प्रतीचेदिग्वरुणोऽधिपतिः पिताको रक्षितन्न विषवः तेभ्यो नमोऽधिपतिभ्यो नमो रक्षितेभ्यो नम इसभ्यो नमयेभ्यो अस्तु यो अस्मान् दृष्टियं वयं दृश्मस्तं भोजम्भे तद्मः सोमाधिपतिः स्वयो रक्षितास्तनिर्षवः तेभ्यो नमोऽधिपतिभ्यो नमो रक्षितेभ्यो नम इसभ्यो नमयेभ्यो अस्तु यो अस्मान् दृष्टियं वयं दृश्मस्तं भोजम्भे तद्मः ध्रुवारिग्विष्णुरधिपतिः कल्माशग्रीवो रक्षिता वीरुधरिसवः तेभ्यो नमोऽधिपतिभ्यो नमो रक्षितेभ्यो नम इसभ्यो नमयेभ्यो अस्तु यो अस्मान् दृष्टियं वयं दृश्मस्तं भोजम्भे तद्मः ऊर्ध्वादिग्बृहस्पतिरधिपतिः स्वित्रो रक्षिता वर्षविसवः तेभ्यो नमोऽधिपतिभ्यो नमो रक्षितेभ्यो नम इसभ्यो नमयेभ्यो अस्तु यो अस्मान् दृष्टियं वयं दृश्मस्तं भोजम्भे तद्मः देव
विश्वाय शूर्यम् चित्रम् देवानामुदगादनीकम् चक्षुर्मित्रस्य वरुणस्ताग्नेः आप्राप्यामापृथिव्यन्तरिक्षकम् सूर्यात्माजगतस्तस्तुषश्च स्वाहा तच्चक्षुर्देवहितम् पुरस्ताच्चक्रमुच्चरत तस्यैव शरदशतम् जीवेम शरदशतम् शृणुयाम शरदशतम् प्रब्रवाम शरदशतमदीनस्याम शरदशतम् भूयश्च शरदशतात् ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् हे ईश्वरदयानिधे भवत्कृपयानेन जपोपासनादिकर्मणा धर्मार्थकाममोक्षाणां सद्यः सिद्धिर्भवेन्नः ॐ नमः शम्भवाय च मयोभवाय च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च अथ देवयज्ञः अथ सङ्कल्पपाठः ॐ तत्सत् श्रीब्रह्मा दिवसे द्वितीये प्रहरोत्तरार्धे वैवस्वते मन्वन्तरे अष्टाविंशतितमे कलियुगे कलिप्रथमचरणे एकविंशो सन्नवतिकोटि अष्टलक्ष त्रिपञ्चाशत्सहस्र षड्विंशत्युत्तरशततमे षष्ठे संवत्सरे द्वाशीत्यधिक द्विसहस्रतमे वैक्रमाब्दे एकाधिकद्विशततमे श्रीमद्दयानन्दाब्दे उत्तरायणे वसन्तऋतो फाल्गुनमासे शुक्लपक्षे पूर्णिमायां तिथौ मंगलवासरे मघानक्षत्रे प्रातःकाले शुभमुहूर्ते जम्बुद्वीपे भरतखण्डे आर्यावर्तान्तर्गते उत्कलप्रान्ते तत्रस्थद्वापरमण्डले जिलानिग्रहे तस्मिन् स्थिते गुरुकुलहरिपुरस्य पवित्रयज्ञशालायां
होलिकोत्सव एवं वासन्ति नवषष्टि पर्व उपलक्ष्य सर्ववेद कल्याणार्थम् अस्माभिरत्र देवयज्ञः बृहत्यज्ञश्च क्रियते अथाचरणम्
यस्यास्ते पृथिवीदेव यजनि पृष्ठेऽग्निवन्नादवन्नाध्यायादधे ॐ तद्वध्यस्वाग्नेतरिजगृहित्वनिष्ठभूते संश्रये धामयञ्च अस्मिन् शतस्ते अध्युत्तरस्मिन् विश्वे देवा यजमानश्च सीदत ॐ अयं तयेत्महात्मा जातवेदस्ते नेभ्यस्ववर्णस्व चिद्धवर्धय चास्मान् प्रजयापसवे ब्रह्मवर्चसे नान्नाद्येन शमेधया स्वाहा इदमग्नये जातवेदसे इदन्नमः ॐ समिधाग्निन्दवस्यत कृतर्वोदयतातिथे अस्मिन् हव्याजुहोतन सुषमिद्धाय शोचिषे कृतं दिव्यं जुहोतन अग्नये जातवेदसे स्वाहा इदमग्नये जातवेदसे इदन्नमः ॐ तन्त्वाशमिद्भिरङ्गिरो कृतेन वर्धयामसे बृहच्छोचाय विष्ठा स्वाहा इदमग्नये अङ्गिरसे इदन्नमः ॐ अयं तयेत्महात्मा जातवेदस्ते नेभ्यस्व वर्धस्व चिद्धवर्धय चास्मान् प्रजया पशवे ब्रह्मवर्चसे नान्नाद्येन शमेधया स्वाहा इदमग्नये जातवेदसे इदन्नमः ॐ अयं तयेत्महात्मा जातवेदस्ते नेभ्यस्व वर्धस्व चिद्धवर्धय चास्मान् प्रजया पशवे ब्रह्मवर्चसे नान्नाद्येन शमेधया स्वाहा इदमग्नये जातवेदसे इदन्नमः ॐ अयं तयेत्महात्मा जातवेदस्ते नेभ्यस्व वर्धस्व चिद्धवर्धय चास्मान् प्रजया पशवे ब्रह्मवर्चसे नान्नाद्येन शमेधया स्वाहा इदमग्नये जातवेदसे इदन्नमः ॐ अयं तयेत्महात्मा जातवेदस्ते नेभ्यस्व वर्धस्व चिद्धवर्धय चास्मान् प्रजया पशवे ब्रह्मवर्चसे नान्नाद्येन शमेधया स्वाहा इदमग्नये जातवेदसे इदन्नमः ॐ अयं तयेत्महात्मा जातवेदस्ते नेभ्यस्व वर्धस्व चिद्धवर्धय चास्मान् प्रजया पशवे ब्रह्मवर्चसे नान्नाद्येन शमेधया स्वाहा इदमग्नये जातवेदसे इदन्नमः अथ जलसिञ्चनम् ॐ अदितेन मन्यस्व ॐ अनुमतेन मन्यस्व ॐ सरस्वत्यानुमन्यस्व ॐ
सूर्यज्योतिर्ज्योतिः सूर्यः स्वाहा ॐ सूर्योवर्चो ज्योतिर्वर्चः स्वाहा ॐ ज्योतिः सूर्यः सूर्यज्योतिः स्वाहा ॐ सयोर्देवेन सवित्रा सयोर्षशन्नवत्या दुषाणः सूर्यो वेतो स्वाहा ॐ भुरग्नये प्राणाय स्वाहा इदमग्नये प्राणाय इदन्नमः ॐ भुर्वायवे अपानाय स्वाहा इदं वायवे अपानाय इदन्नमः ॐ स्वरादित्याय ज्ञानाय स्वाहा इदमादित्याय ज्ञानाय इदन्नमः ॐ भूर्भुवस्सरग्निवायुवादितेभ्यः प्राणपानज्ञानेभ्यः स्वाहा इदमग्निवायुवादितेभ्यः प्राणपानज्ञानेभ्यः इदन्नमः ॐ आपज्यते रसमृतं ब्रह्मवर्भुवस्सर स्वाहा ॐ यां मेधां देवगणः पितरश्च उपासते तयामावद्यमेधया मे मेधाविनं कुरु स्वाहा ॐ विश्वानि देवसवितर्करितानि पराशुभा यद्भद्रं तन्नाशुभा स्वाहा ॐ अग्नेन सुपथाराय अस्मान् विश्वानि देववयुनानि विद्वान् युगोच्छस्वज्योराणमेनो भुयेष्ठान्तेन भुक्तिं विरेम स्वाहा अथ बृहत्यज्यस्य आहुतयः ॐ भुरग्नये स्वाहा इदमग्नये इदन्नमः ॐ भुवर्वायवे स्वाहा इदं वायवे इदन्नमः ॐ स्वरादित्याय स्वाहा इदमादित्याय इदन्नमः ॐ भूर्भुवस्सरग्निवायुवादितेभ्यः स्वाहा इदमग्निवायुवादितेभ्यः इदन्नमः ॐ यमस्य कर्मणात्यरेजं यद्वायुरमिहापरा अग्निष्टं स्वस्तिकृद्विद्युत्सर्वं स्वस्तं शुभतं करोतु मे अग्नये स्वस्तिकृते शुभते सर्वप्रायश्चित्ताहुतीनां कामानां समर्पयत्य सर्वन्नः कामान् समर्पय स्वाहा इदमग्नये स्वस्तिकृते इदन्नमः ॐ स्वाहा इदं प्रजापतये इदन्नमः ॐ भूर्भुवस्वः अग्न आयन्से भवसः सुवर्जविशङ्किनः आरेवारस्वरुचिनां स्वाहा इदमग्ने पवमानाय इदन्नमः ॐ भूर्भुवस्वः अग्निरसिः पवमानः पञ्चजन्यः पुरोहितः तमेव हे महादयां स्वाहा इदमग्ने पवमानाय इदन्नमः ॐ
जातानि परिता बभूव यक्का मास्ते जुहमस्तन्नो अष्टमयं स्यात् भवतयोरयिनां स्वाहा इदं प्रजापतये इदं नमः ॐ तन्नो अग्ने वरुणस्य विद्वान् देवस्य वयासशिष्टाः यदिष्टो वन्दितमहशोषजानो विश्वद्वेषान्ते प्रमबुद्धस्मात् स्वाहा इदमग्निवरुणभ्याम् इदं नमः ॐ सत्यं नो अग्ने ममो भवते देवस्थस्यासु सोऽधिष्ठो अवयक्षं नो वरुणं ददानो बहिर्वृणीतं सुहवो न एधे स्वाहा इदमग्निवरुणभ्याम् इदं नमः ॐ एवं मे वरुणस्वदेहो अद्या च मेळय कामवस्विराजके स्वाहा इदं वरुणाय इदं नमः ॐ तत्त्वायामे ब्रह्मणा वन्दमाना सुदासस्ते यजमानो हविर्विः अहेणमानो वरुणेन वृत्यो विशंसमान आयुर्प्रमोषे स्वाहा इदं वरुणाय इदं नमः ॐ ये देशतं वरुणा ये सहस्रं यज्ञापाशा विदतामहन्तः तेभिर्नाद्य शवितो विष्णुर्विश्वे मुञ्चन्तो मरुतः स्वर्गाः स्वाहा इदं वरुणाय सवित्रे विष्णवे विश्वेभ्यो देवेभ्यो मरुभ्यः स्वर्गेभ्यः इदं नमः ॐ अयश्च अग्नेयस्य नभितस्ति पश्च शब्दमित्वा मयानशे अयानो यज्ञं वास्ययानो देहि वेशजं स्वाहा इदमग्ने वयसे इदं नमः ॐ उदुत्तमं वरुणं वासमस्मद्वमानवं देमध्यमं सदाय अथा वयमादित्यवृते तमानावशोरते स्यामः स्वाहा इदं वरुणाय आदित्याय अदिते च इदं नमः ॐ भवतन्नः शमनसो सचेतसा वरेवश मायज्ञं हे शिष्टं मायज्ञपतिं यादवेदश शिवो भवतमग्रः स्वाहा इदं यादवेदभ्याम् इदं नमः ॐ शतयुधाय शतवीर्याय शततो येमीति शशदाय शतं योनः शरदो आर्यादिन्द्रो न शेदति दुरितानि विश्वा ॐ ये चत्वारपदयो देवयान अन्तराभ्याम पृथिवीर्यन्ते तेषां य आज्ञाने जीवानमहस्तस्मै नो देवा परिदत्ते सर्वे ॐ ग्रीष्मो हेमन्तो तनो वसन्तो शरद्वर्षा सुविरन्तो अस्तु तेषां प्रजोनं शतसारदानं निवातये समभयस्यामः ॐ विद्वत्सराय परिवत्सराय संवत्सराय कृणाभ्यं नमः तेषां वयं सुमतो यज्ञानं जोग्येदातस्यामः ॐ पृथिवीद्यो प्रदेशो सूर्यस्ते दिव्यराप्रिता तमेहन्द्रं वो वै शिवानः सन्तु हेतयः ॐ यन्मे किञ्चिदुपस्मिन् सत्तुमस्मिन् कर्मणि वृत्रः तन्मे सर्वं समृद्धितं जीवकः सर्वदा शतम् ॐ सम्पतिर्भूतिर्भूमिर्वृष्टिर्ज्येष्ठं श्रेष्ठं श्रीः प्रजामिवातो स्वाहा ज्येष्ठं समवत्ति श्रेष्ठं श्रीः प्रजामिहावतो इदमिन्द्राय इदं नमः ॐ यस्य भावे वेदिकलौकिकानां भूतर्भवति कर्मणाम् इन्द्रपत्नी भुवय सीता सामेतपनियामि भूयत्कर्मणि कर्मणि इदमिन्द्रपत्नी इदं नमः ॐ अस्वावती गोमति शुण्डतावति विभर्तिया प्रणाभृतो तद्रिन्द्र खलमालीनमरोमस्मिन् कर्मण्यभवे ध्रुवं सामे सुमयानि भूया
इदं सीतायै नमः ॐ सीतायै ॐ प्रजायै ॐ समायै ॐ भृत्यै ॐ गृहीयस्तमय अवस्तमय वासिस्तमय तिलस्तमय वक्रस्तमय खर्वस्तमय प्रेन्दवस्तमय आवस्तमय श्यामकस्तमय निवारस्तमय गोधूमस्तमय वसुरस्तमय यज्ञेन कल्पन्ता ॐ बालोरः सप्तप्रचोदितस्थो वापरामदावाजनो विश्वदेवीर्धनसारसाधिहारवतो ॐ बालोनार्थप्रदवादिदानं बालो देवं ऋतुवे कल्पयाते बालो हि मा सर्ववीरं निदानं विश्व आसावादपतिर्जयेय ॐ बालः पुरस्तादुतमध्यतो न बालो देवान् हविषा वर्धयाते बालो हि मा सर्ववीरं जगान सर्व आसावादपतिर्भवेय ॐ श्रियायुञ्जन्ति कवयो युगामि तन्मते पिता धीरा देवेषु सुम्नयो ॐ यत् श्रीरामयुगातनोद कृतो यो नो भवते हबीजं विराजष्टि सबरा असन्नो नेरीय इस्रन्यपक्वमायव ॐ लङ्गलं परिरवत्स श्रीमत्सोमसत्सरो उत्थितवतुकामिव प्रस्तावत्यतवाहनं धीवरं च फाफर्या गोविन्दं सीतानि गृह्णातु ताम्बुसारयच्छतो शानापयस्वती दुहामुत्तरमुत्तरं समा ॐ सुनं सुपुरावितुदन्तु भूमिं सुनं किलुषा अनुयन्तु मान् शुनासीराविसा घोषमाना शुभित्परावशदेकतमस्मै ॐ शूनं वा सुनं नरा सुनं कुशेतुलङ्गरं सुनं परत्रवद्यन्तं सुनमश्रावलिङ्गया ॐ शूनासिरे अस्मन्ने जुषेदं यद्देवा चक्रतो परतस्मै नमामो प्रसिञ्चता ॐ श्रीदेवन्दामहे त्वमार्चि सुभगे भव यतानः सुमना अशो यतानः सुपदा भव ॐ घृतेन श्रीरामधुनाशमक्ता विस्वरदेवरनुमत्तामरध्वे शानः सीदेवयसा भक्त्य वृक्षस्वजस्वते घृतवत्प्यन्वाना ॐ इन्द्राग्निभ्याम् ॐ विश्वभ्यो देवेभ्यः इदं विश्वभ्यो देवेभ्यः इदं नमः ॐ द्यावापृथिवीभ्याम् इदं द्यावापृथिवीभ्याम् इदं नमः ॐ सुष्टमग्नयमित्रणो हि विश्वस्य देव प्रजनाहरस्य सुगन्धबन्धाभजन् एहि ज्योतिस्मय ज्वरं नहाय ॐ यदस्य कर्मणात्तरेरिचं यद्धारयोरमिहापराम् अग्निश्चस्यष्टकृतं श्रोतं करोतु मे अग्नये स्वस्यकृते श्रोतोदः सर्वकायश्चित्तावतीना कामानं समर्पयते सर्वन्यः कामान् समर्पय स्वाहा इदमग्नये स्वस्यकृते इदं नमः अथ पूर्णिमायात् ॐ अग्नये स्वाहा ॐ अग्निस्वाभ्यां स्वाहा ॐ विष्णवे स्वाहा ॐ सर्वं मयि पूर्णं स्वाहा ॐ सर्वं मयि पूर्णं स्वाहा ॐ सर्वं मयि पूर्णं स्वाहा
यत्ते यत्ते नमस्कृतां तपस्विनोयास यत्ते यत्ते हरस्तिनां नरस्विनोयास यत्ते यत्ते यशस्तिनां यशस्विनोयास वाक्चमाप्यायता प्राणश्चमाप्यायता चक्षुश्चमाप्यायता श्रोत्रं चमाप्यायता यशोदरं चमाप्यायता तेजोसि तेजोमयि देहे वीर्यमसि वीर्यमयि देहे बलमसि बलमयि देहे ओजस्योजोमयि देहे मन्योषि मन्यमयि देहे सहसे सहमयि देहे पूजनीय प्रभो समेषां भावनामोज्ज्वल्यता श्यामच्छलता देवेन मानसोजास्तन्यता वेदमन्त्रान् घोषयेम धारयेम सत्यता हर्षवरसागे प्रसन्ना संहरेम विषादता अश्वमेधादे कृतोभे योपकृतो लोको भवे धर्ममर्यादाविताने सोक्षतो विस्मरे श्रीवितां श्रद्धापवित्रं भक्तितो यज्ञादिकम् व्यतीतसंसारस्य क्षेत्रं संहरेम क्लेशकम् भावनानां पापयानां सर्वथा लोपं कुर कामनासखया भवेय यज्जतो नृणां नरो लाभकारी देवयज्ञ सर्वजीवानां कृते जलसमीरसुरभियुक्तो सर्वरोगाणां हृते स्वार्थमावलोपिता सर्वे स्थिता प्रीतिरता इदं न मम भागेन नेन मानवस्य मण्डिता प्रेमगङ्गायां निषन्ना वन्दनां कुर्मो वयम् नाथ करुणा कन्द करुणा पालयो जगदीश त्वम् पूजनीय प्रभो समेषां भावनामोज्ज्वल्यता क्षामच्छलता देवेन मानसोजास्तन्यता प्रभो मानसोजास्तन्यता
शांतिरंतरिक्षं शांतिः पृथिवी शांतिरापः शांतिरोषधयः शांतिः वनस्पतयः शांतिर्विश्वे देवाः शांतिः ब्रह्म शांतिः सर्वं शांतिः शांतिरेव शांतिः सामा शांतिरेधे ॐ शांति शांति शांतिः। जगले स्वाहा पवित्र वैदिक धर्म की मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र की योगेश्वर श्री कृष्ण महाराज की प्रज्ञा चक्षुर बिरजानंद की वेदोद्धारक महर्षि देवदयानंद की अवध सहित स्वामी श्रद्धानंद की गो माता का वेद की ज्योति ओम का झंडा आर्य समाज प्रणवंतो सत्य सनातन पवित्र वैदिक धर्म की वैदिक प्रणवध्वनि।